नाज़िन ठुल में अगवा थियल मुखवी अब्दुल मजीद सरकी जी बाज़ियाबी लाइ जस्का में जसाफ़ जे अगवाणनि प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो आयो। उन हवाले सां ॾिसूं था मुख़्तियार अहमद डोल जी हीअ रिपोर्ट। 6 ॾींहं पहिरियां ठुल जो रवासी अब्दुल मजीद सरकी वापडा मुलाज़िम खे लखी गुलाब शाह मां जेको अगवा कयो, अॼु उन जा वारिस ऐं जेको आहे जिस्कम अॻवान ठुल प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरनि जो मुतालबो इहो त अब्दुल मजीद सरकी खे जल्द खां जल्द बाज़ाब कराए वञे, ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। ऐं लियाकत सरकी मामू शमन सूमरो मेरांटी सां वधीक उन्हनि ॻाल्हाईंदे चयो त असांजो ही मुज़ाहिरो ज़िले शिकारपुर मां अगवा थियल ठुल वासी अब्दुल मजीद सरकी जी बाज़ाबी लाइ ज़िलो शिकारपुर धाड़ेलनि जो गढ़ बणियल आहे। उतां जी पुलिस धाड़ेलनि सां बिठ बणियल आहे, जंहिं पुलिस अॼु ॾींहं ताईं मुग़वी अब्दुल मजीद सरकी खे बाज़ाब कराइण जूं के बि कोशिशूं न आहिनि वरितियूं। ऐं पुलिस उतां जी संजीदा न आहे, छो त उतां जी पुलिस माण्हुनि खे हथ सां अगवा थी कराए। उतां जी पुलिस वर्दी जे रूप में धाड़ेल बणियल आहिनि। आवाम खे तोहफ़ो ॾियण जे बदिरां हू धाड़ेलनि खे तोहफ़ो फिराम करे ऐं सॼी ज़िले शिकारपुर पुलिस खे उन जी ठिकानी ख़बर आहे, पर उनखे बाज़ाब करण लाइ संजीदा न आहे। असीं IG सिंध, DIG लाड़काणो, SSP शिकारपुर, RPO सखर ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो था कयूं त असांजे एहतजाज जो नोटिस वठी ठुलवासी मुग़वी अब्दुल मजीद सरकी खे फ़ौरन धाड़ेल जे चंबे मां बाज़ाब करायो वञे, न त ॿी सूरत में असांजो ही जेको एहतजाज जारी रहंदो ऐं असांजो एहतजाज जो दायरो पूरी सिंध में वसी कयो वेंदो। एहतजाज असांजो जेको आहे लखी गुलाम शाह मां ठुलवासी अब्दुल मजीद सरकी खे जेको अगवा कयो वियो आहे उनजी बाज़ाबी जे लाइ आहे। ऐं असां जेको आहे सो अब्दुल मजीद सरकी जी अगवा जी मज़म्मत कंदे SSP शिकारपुर खां मुतालबो था करियूं त जेको आहे सो उनखे ईद खां अॻे बाज़ाब करायो वञे, न त ॿी सरकी जी अगवा जी मज़म्मत कंदे SSP शिकारपुर खां मुतालबो था करियूं त जेको आहे सो उनखे ईद खां अॻे बाज़ाब करायो वञे, न त ॿी सूरत में ही जेको अॼु असां एहतजाज ठुल में कयो आहे इहो SSP शिकारपुर जी ऑफिस जे अॻियां बि कंदासीं। ऐं असां SSP खे जेको आहे सो इहा बि गुज़ारिश कंदासीं त ईद जो रमज़ान शरीफ़ जो भलारो महीनो हली रहियो आहे, महिरबानी करे जेके बि तव्हांजी हद मां मुग़वी जेके बि थियल आहिनि अगवा थियल आहिनि उन्हनि सभिनी खे बाज़ाब करायो त जीअं उन्हनि सभिनी जा घर वारा ख़ुशियूं माणे सघनि। IG खां ऐं ॿियो SSP शिकारपुर खां मूंखे तव्हां ॿुधायो, सहाफ़ी आहियो, तव्हां जेकॾहिं इन्हनि धाड़ेलनि वटि अहिड़ी ॾुखाइनि जे बावजूदि तव्हां वञी उते पहुचो था, हिननि वटि त बैकग्राउंड आहे, हिननि वटि त सपोर्ट आहे, हिननि वटि त गवर्नमेंट आहे। हिननि खे इहा ज़रूरत नथी थिए जो अॼु छहों ॾींहुं आहे जो हुननि का शइ असांखे को बि यानी की जेको आहे हिम्मत कजे उहा घटि आहे, छाकाणि त हे बाबरकत महीनो आहे त असीं कंहिं ख़ुशीअ खां हिन निटण उस में रोज़ेदार माण्हू हिते बीठा आहियूं। इहा हिकु वॾी ॾुख जी ॻाल्हि आहे ऐं हिन हुकूमत लाइ बि हिकु वॾो पैगाम आहे त हू जेका आहे पंहिंजो जेको आहे अमन क़ाइमु करण में नाकाम वई आहे।